ये भैया, होए, ओहो, ये हो। ओहो। ये हो। ओहो। अब भैया, होए, ये हो। ये हो। ये हो। कि सरस्वती मातेश्वरी, मातेश्वरी, विनय करूं कर जोर, कर जोर। कि सरस्वती मातेश्वरी, विनय करूं कर जोर, कर जोर। अउ फूलेश्वरी ला दे दे दाई, लइका। लइका आवनी तोर ओ दाई, तोर ओ दाई। कि सुन ले हमरी गोहारी ला, गोहारी ला। कि लइका आवनी तोर ओ दाई, कि सुन ले हमरी गोहारी ला, गोहारी ला। अउ तोरी दया के भिक्षा दे दे, मांगत मया दुलार ला। ये झुनूलाल, ये भैया झुनूलाल, अरे ये झुनूलाल। अरे का यार? अरे तें नाराज कर लिस भैया। अरे आदमी का के मारे मरत हे। हाँ। तोला हरियर उसरे हे। अइसे का होगे मोर भाई? झांकत हों। देख झुनूलाल, हाँ। अरे झांकना हे त अंतरात्मा ला झांक मोर भैया। हाँ। बाहर ले झांके से कुछ नहीं मिले मोर भाई। कइसे गा? धन्य हमर किस्मत मोर भैया, हाँ। जे चार गंगा के दर्शन ला पा हन रे। कसे मार? हाँ छोटूलाल। इही मन गंगा रे। समझबे ना मोर भाई। हाँ। तो ये गंगा रे, हाँ। जे साक्षात हमर अंगना में बोहावत हे मोर भैया। त कस भैया। हाँ मोर भाई रे। ये मन तो बइठे बइठे टुकुर टुकुर मोर कोती ल देखत हे। हाँ। त पानी केदे कोती ल बुलकत होही यार। पानी कते कोती ल बुलकत होही यार। आय? अरे पगला। काय जी? ये वो गंगा के बात करथन मोर भाई। हाँ। जे मांस ला लेग के ठंडा करथन मोर भैया। मतलब हाड़ा गोड़ा सड़ोथन का? हाँ मोर भैया। हाँ, हाँ। अबे वो गंगा हे मोर भाई। हाँ। ये समाज रूपी गंगा हे। हाँ। अउ एला ना मया के बजार घलो कहे रे। ए हे मार। हाँ मोर भाई। मोर आशा लगे मोर भाई रे। का मोर भैया रे? ये बजार में अंडा रोल खाए के। अरे अंडा रोल वाले, कस रे पगला? आय? काय अंडा रोल ले चना मुर्रा के बजार कथस रे? त का? नहीं छोटूलाल। हाँ। ये तोर मोर मया के बजार मोर भैया। मैं समझ गेंव। काला? ये टूरी टूरा के बजार हे। वाह मोर भाई। हाँ, हाँ। ते वो बजार के बात करथस मोर भैया। हाँ। जिहाँ जम्मो भर के सामान आके वहाँ बेचथे मोर भाई। त का? अबे वो बजार हे छोटूलाल। के दे जी? जिहाँ हमला संत समागम के दर्शन होथे मोर भैया। हाँ, हाँ। छोटूलाल। काय? मोर डहर ले जइसे भी बनिस, हाँ। ए दाई दीदी मन अपन डहर ले सुना डरे मोर भाई। सुना डरे? हाँ मोर भैया। हाँ। लेकिन हम तो रस्ता ला देखत मोर भैया। ले का होई? हाँ। जेकरे बले रास्ता देखही, तेकरे बले सीधा रेंगहूँ मैं, हाँ। का रे? आय? का तोला ए मन ह कते बले आही कहिके देखत रे? त का? नहीं छोटूलाल। हाँ। ए मन तो कुछ सुना दिही कहिके देखत मोर भैया। ये मन सुना दिही कहिके देखत हे। तोला? ले सुनो वो मोर खपरा भाट वाली दीदी हो। सुनत हे मोर भाई। ले सुनो गा मोर खपरा भाट वाले भैया हो। उहू मन सुनो छोटूलाल। मोरो कोती ध्यान लगा के सुनो। सब्बो झन के ध्यान तोरे तरफ हे मोर भैया। ले बताओ। हाँ। नानचुक लइका कूद कूद के पार बांधे सूजी हे का वो? सूजी हे का वो? कस रे? काय मन कहानी कोकड़ी सुने ला रे? त का? छोटूलाल, हाँ। ए मन तो बचपन से कहानी कोकड़ी सुनत मोर भैया। हाँ। ए मन ला कुछ अइसे चीज सुना। कइसे? जइसे गीता हे, भागवत, रामायण हे, महाभारत हे। हाँ। एकर बात सुना। महाभारत के बात? अच्छा चल महाभारत के बात सुना दे ले मोर भाई। सुन ले भैया। ले सुना दे मोर भैया। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। मोरी रामे रामे रामे, मोरी रामे का रामे, मोरी रामे रामे रामे, मोरी रामे का रामे। मोरी रामे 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 रामे। रामे रामे रामे। कइसे लगे? बहुत अच्छा लगत मोर भइया। जेकर बेटा पांचों पड़वा रहे भइया। का रे बाबू, ते मार खाबे खाबे, तोर संग मोला मार खवाबे रे। का होगे रे? छोटूलाल, हाँ। मैं तोला महाभारत के बात सुना के हूँ, वहां तक ले ठीक हे मोर भाई। हाँ। ते मोला महाभारत के बात सुना। अच्छा। एक शहर में माता कुंती रहे, हाँ। वो सही बात हे मोर भाई। त कइसे होगे यार? जेकर बेटा पांच झन पांडव रे, पड़वा नोहे। अरे, मैं पड़वाच होही कहत रहेंव रे मां। वाह, ते तो मार खवा डरबे तइसे लागथे रे। वइसन में चढ़ौतरी में 1 रुपया नइ हे का रे? तोला चढ़ौतरी, चढ़ौतरी रे बाबू, हाँ, हाँ। तोला चार डंडा दिही, अउ इहां तोला खेदारही। हमला मार नइ खाना हे दादा। तोला मार नइ खाना हे ना? हाँ, हाँ, हाँ। त एक काम कर मोर भाई, हाँ। तोर पंडवानी भजन ले एक तीर में तिरिया। अच्छा। अब कुछ ज्ञान के बात जानत हो, ओला सुना दे मोर भइया। ज्ञान के बात? ज्ञान के बात सुना दे मोर भाई। सुन ले भइया। ले सुना दे मोर भइया। आए, आए, अरे ब्रह्मा भागे खारे खा। का हे? अउ अर्जुन हा खिसिया। माता कुंती पांच घर गिंजरे, इनसे ने डबरा में जाए। का रे बाबू, ते मार खाबे खाबे, तोर संग मोला मार खवाबे रे। का होगे रे? आहों तती बेर के बइला भइसा वो के भदा भद मोला छरात हस ते हा। छोटूलाल, हाँ। मैं तोर साथ में बचपन से घूमत मोर भाई। हाँ। ते बात ला मैं नइ समझ सकेंव। हाँ। ते का दाई दीदी मन तोर बात ला समझ जाही रे? कइसे जी? जे वा सृष्टि के रचने वाला ब्रह्मा, हाँ। तेला वा खारे खार भगात हस, हे का बात हे? ते नइ समझे? मैं नइ समझेंव मोर भाई। अरे ब्रह्मा भागे खारे खार। वो कहाँ रे? ये होगे खार के कोलिहा दादा। कइसे जी? खार में कोलिहा हुआ हुआ नरियात रथे। हाँ। अउ खारे खार भात भीत भात भीत भागत रथे। वाह, सही बात हे मोर भाई। हाँ। अर्जुन हा खिसियाए, ये का बात हे? ये होगे गांव के कुकुर भइया। कइसे जी? खार में कोलिहा हुआ हुआ नरियात रथे। हाँ। त गांव के कुकुर हा बौ! हाँ। अइसे चिल्लात रथे। माता कुंती पांच घर गिंजरे, ये का बात हे? ये होगे बिलई दादा। कइसे जी? बिलई हा। हाँ। बिना पांच घर गिंजरे, बिना वो बिलई के मन माड़बे नइ करे। वाह, वाह जी बात हे मोर भाई। हाँ। बिलई के बिना पांच घर गिंजरे भी का मन नइ माने मोर भइया। त जी। लेकिन छोटूलाल, हाँ। ये तीनों बात तो मोला समझ में आगे मोर भाई। त के दे हगा? लेकिन ये चौथा बात मोर समझ में नइ आइस रे। अरे भिनसे ने डबरा में जाए। वो कहाँ रे? ये होगे बधिया भइया। कइसे जी? बधिया हा। हाँ। पुरारिया परिया ल घूम लेथे। हाँ, हाँ। तो होल बारे, मो होल बारे। हाँ, हाँ। अंत में आ डबरा म खुसरे। वाह, वाह जी बात हे मोर भाई। हाँ, हाँ। मैं तोर साथ में बचपन से घूमत मोर भइया। हाँ। ते बात ला मैं नइ समझ सकेंव, लेकिन ते आज मोला ज्ञान के बात ला समझा दे मोर भाई। ते नानमुन आदमी समझथस रे। मैं तोला नानेमुन आदमी समझत रहेंव रे। अरे बाबू, हाँ। रामायण के ते उत्तराखंड के चिपरा कांड ला पूछ ना रे। अच्छा? पूरा रामायण के पन्ना पलट के रख दूं मैं, हाँ। सही बात हे मोर भइया। हाँ। ते रामायण के सातों कांड के बारे में जानत हस मोर भाई। त जी। ओकरे सेती हमर गोस्वामी तुलसीदास जी रामायण में लिखे छोटूलाल। कइसे गा? कि बड़े भाग्य मानुष तन पावा। अच्छा। अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ न गावा। चल घुस जल्दी। से कि यहाँ का तर के। का होगे रे? रामायण पढ़ रहे ते मोर कर होशियारी बतात। नहीं त का होगे बताबे तब? वइसने। तब कइसे रे? बड़ा भाग्य मानुष तन पावा। हाँ। दारू पी के कुकरी खावा। खावा माने? कस रे, ते मोला डर्रा कथस रे? त ते कोच कनी डर्राय रे। छोटूलाल, हाँ, हाँ। हमर जिंदगी मात्र पीना खाना तक ले सीमित नहीं हे मोर भाई। हाँ, हाँ। ओकर साथ साथ हमर कर्तव्य का बनथे? का के? भगवान के भजन करना, भक्ति करना। अच्छा। ओकर सेती कोई संत महात्मा कहे मोर भइया, हाँ। कि मानुष जन्म को पाई के कि चुको न अब की बार। अच्छा। अब पक के फल जो गिर गए कि बहुरी ने लाके डार। अरे मानव जनम ला पाहस रे बाबू। हाँ मोर भइया। खाए पिए बर झन चूक। हाँ मोर भाई रे। एक दिन पछताबे रे बेटा। हाँ। ये प्राण जही जब छोड़। बस, इही बात ला मैं तोला बर करके समझाना चाहत रहेंव मोर भाई। हाँ। देख छोटूलाल, काय? भगवान हमला दुनिया में मनुष्य के जिंदगी दे मोर भइया। दे संगवारी। ये दुनिया में आके मोह माया में भटकत हन मोर भाई। भटकत हन। ए हीरा जइसे काया ला व्यर्थ गंवात हन मोर भइया। वास्तिकन बात कहे भइया। हाँ मोर भाई। ये हीरा जइसे काया ला, हाँ। पूरा फोकटे में गंवात हन संगवारी। गंवात हन मोर भइया। लेकिन हेमा। हाँ छोटूलाल। जे मइया के परसादे गाँव में आ हन। आ हन मोर भइया। वो मइया के जयकारा बोला लेथन मोर भाई। ले चल मोर भइया। बोल बैगिन गुड़ी दाई की। जय। बोल भनेश्वरी माता की। जय। बोल शीतला मैया की। जय। अपने अपने गुरुजनों की। जय। ये गांव के ढी डोंगर की। जय। ये भइया। हाँ, छोटूलाल। अरे हीरा मोती ये काया रतन के। वाह मोर भइया, वाह मोर भाई। अरे हीरा मोती ये काया रतन के। राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के। राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के। हीरा मोती ये काया रतन के, हीरा मोती ये काया रतन के। राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे एला जतन के। राखे रहिबे एला जतन के, राखे रहिबे एला जतन के। भवसागरी मा पाँव देवत तैं प्रभु के नाम भुला गे। अग्नि माया में कलपे मन के, अग्नि माया में कलपे मन के। ओए! राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के। राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के। पहिली जनम में भक्ति करे तब मानुष तन ला पाए। पहिली जनम में भक्ति करे तब मानुष तन ला पाए। पांच तत्व के बने महल ला एक पैसा के नहीं बनाए। पांच तत्व के बने महल ला एक पैसा के नहीं बनाए। गोविंद जस ले कमा ले ये जनम के, गोविंद जस ले कमा ले ये जनम के। वाह जी, बात हे मोर भैया। भैया। भगवान हमन दुनिया में मनुष्य के जिंदगी दे मोर भाई। दे संगवारी। ते दुनिया में आके मोह माया में भटकत हन छोटू लाल। भटकत हन। ओ दिन ले याद कर मोर भैया। ये दे दिला। जे दिन में ते माँ के गर्भ में रहेस। हाँ। अउ भगवान से का वादा करे रहेस? का वादा करे संगवारी? कि हे भगवान, हाँ। हमले दलदल से बाहर निकाल परमात्मा। हाँ। ये दुनिया में आके तोर नाम ला लेबो करेन मोर भाई। तोर भजन ला गाबो करेन भैया। लेकिन छोटू लाल, हाँ। ये दुनिया में आके मोह माया में भटक गेन मोर भाई। भटक गेन। एक इंसान के का कर्तव्य बनथे हम नहीं समझ सकेन मोर भैया। सब ला भुला गेन भैया। ये हीरा जैसे काया ला व्यर्थ गंवा देन मोर भाई। तेकरे सेती कथों संगवारी। का कथों मोर भैया? राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे गा एला। राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे गा एला। हीरा मोती ये काया रतन के, हीरा मोती ये काया रतन के। राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के। राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के। राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के। राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के। वाह! छोटू लाल, उठ, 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 उठ। मजा। आगे भैया। अइसने पटाक के का? नहीं मोर भाई। हाँ। ते गीत सुनाए ते मोर मजा आगे मोर भैया। अरे भैया, हाँ। कोनो भी ल मजा नहीं त इसने जाड़ सीत में उबड़ी पटको का? वाह, वइसन बात नहीं रे पगला। ता? ते मोला अइसे गीत सुनाए, हाँ। जेमा मोला अतिक आनंद आइस, अतिक आनंद आइस, ते कइसे गिरे मोला पता ही नहीं चलिस रे। अरे भैया, हाँ। तोर संग मोला मजा हे यार। अच्छा। अउ घर में मोला सजा हे। कइसे जी? अरे मोर बाई के आदत ठीक नहीं हे यार। अरे यार, अइसन बात त चार जनता म लाके फदित्ता नहीं करे मोर भैया। गोठियाए लगथे। ए हा घर गृहस्थी के बात हे, जेला घर ही में रखना चाहिए। का घर में रखना चाहिए? हाँ। घर पहुंचन नहीं पांव। अच्छा। बाई खिसियाए चालू हो जाथे। तोर बर? मोर बर। अरे। मोर से गुस्सा शांत नहीं होय। तब ते का करथस? उठाथों ठेंगा। हाँ। तहन दे भका भक, दे भका भक, दे भका भक। ता तोर गुस्सा? शांत। अच्छा। मैं कहि देंव। कइसे जी? अरे बाई चुप। तब? बाई चुप रहना चाहिए। हाँ। मैं कहि देंव। कइसे? अरे बाई। हाँ। पान ठेला ल पान खा के आत हंव वो। अच्छा, मुहूं रंगा के? मुहूं रंगा के। हाँ। चल मुसुर मुसुर हाँस। तब? हाँसना चाहिए। हाँ। अउ अघवा के मैं मरी जातेंव दाई, मैं मरी जातेंव दाई। अइसे फोकट के आंसू गिराइस। हाँ। ते ओकर आँखी ल फोड़ दूं, मैं नहीं बचावें। वो बड़ गुस्सा वाला रहिस यार। अरे मैं भयंकर टेंशन वाला हूँ यार। हाँ भाई, अब भयंकर दबदबा भी बना के रखे था अपन घर में। अरे भैया, हाँ? दबदबा बना के चलबे तब घर में चल सकथस। हाँ। नहीं त बाई ह तुही ल उठा के पटक दिही। वाह, सही बात हे मोर भैया। मैं कहि देंव। कइसे जी? अरे बाई। हाँ। अभिन में हमर दाई ददा मन ह अच्छा। मड़ई घूमे ल गे हे यार। हाँ, हाँ। अभिन में घर में कोनो नहीं हे। हाँ, हाँ। मात्र दोनों कोई भर हावन। तब कइसे होइस? चल फुसुर फुसुर रो। तब? रोना चाहिए। हाँ। अउ अघवा के मैं मरी जातेंव दाई, मैं मरी जातेंव दाई। अइसे फोकट के आंसू गिराइस। हाँ। ते ओकर आँखी ल फोड़ दूं, मैं नहीं बचावें। काबर? वो हमन ला नलबाई हे। हाँ। ओला कई लाख खर्चा करके वो बाई ल शादी करके लाए रथन। लाए रथन। कई ठोक तूफान अउ कई ठोक स्कॉर्पियो गाड़ी ल बराती के दिन लगाए रथन। लगाए रथन। मई नाचा के दिन संगत साथी मन ला कइयो पेटी दारू मन ला पियाए रथन। पियाए रथन। वो बाई जइसने कबो। हाँ। वो बाई मानना चाहिए। अउ नहीं मानिस त? त फेर दे भका भक। मैं समझ गेंव मोर भैया। ते समझ सकथस। हमर लानर बाई ये ते हमर हिसाब से चलना ठीक ते सोचत हस मोर भाई। दगा। लेकिन नहीं छोटू लाल, हाँ। समझबे ना मोर भैया, हाँ, हाँ। तो एक लक्ष्मी रे। अउ ये पूछी वाली रे। अरे पूछी वाले। दाजी। छोटू लाल, हाँ। ते कहाथस ते गौ लक्ष्मी मोर भाई। अउ ते कहाथस ते। अब मैं कहाथंव ते ना, हाँ। बहु लक्ष्मी हे। अउ साथे साथ ही ना, गृह लक्ष्मी भी कहे गे मोर भाई। अब एती ल आवत ते हा। ओ आवत ते हा। हाँ। वो एक लक्ष्मी चे मोर भैया। ले आवो टीला सेमरा वाली लक्ष्मी। अमुआ के डाली मा, डाली मा। बैठे चल तो ते घर चलते हैं। कोयलिया ना। आवत हे। बैठी कोयलिया ना। बैठी कोयलिया ना। अमुआ के डाली मा बैठे कोयलिया ना। बैठे कोयलिया ना। बैठे कोयलिया ना। अमुआ के डाली मा बैठे कोयलिया ना। बैठे कोयलिया ना। बैठे कोयलिया ना। अमुआ के डाली मा बैठे कोयलिया ना। बैठे कोयलिया ना। बैठे कोयलिया। ये छोटू लाल भैया। समय आधी रात। अब ये माईलोगन के जात। कहाँ जाथे, कहाँ जाथे अकस्मात? तो जल्दी से पता लगा के आ। जो आज्ञा गुरुदेव। ए छोटू लाल, हाँ। जाए बर तो जात हस मोर भैया। भैया। लेकिन ये तिरिया के जात। अच्छा। सोच समझ के करबे बात। नहीं ते। लागही दू चार लात। मोला। नहीं तो मोला। अरे माईलोगन ला डर गेन ते गजब खा गेन। तो काबर मार के टकराहा हस न रे? अरे हमो मरद में छर्रा के जात। अरे। का इस हमर मेछत नहीं हे ते? अभी कहा था। अभी जाथन पता लगा का। ले जल्दी से जा मोर भैया। ए भाई। कस गा? हाँ। न चिन्ह पहचान, न ते मोला जानस, न मैं तोला जानों, कइसे अस रट्टा ले मारत हस? मैं मारत नइ हँव वो। ता? तोला आरो करत रहे हँव। ता अइसने आरो करथे का? यहाँ रतिया के टाइम। हाँ। थारी में दिया धरे हस। हाँ। लोटा में पानी धरे हस। हाँ। कहाँ जात हस बाई? कस गा? हाँ। मैं तोला पूछथँव, कोनो माईलोगन ला आधा रात तक घूमना फिरना मना हे का गा? मना नइ हे वो। ता? लेकिन अधरतिया रात को। हाँ। विही माईलोगन जाथे। कोन? जे रथे तेन हा। अई, त ते मोला टोनही कहत हस? मैं टोनही कहत नइ हँव रे बाबा, ते अपन आप ला टोनही कहवात हस। इही ला कहिथे दीदी हो, उल्टा चोर कोतवाल ला धांधे कहिके। मैं धांधत नइ हँव, ते मोर कर खुदे आके धांधात हस। माईलोगन के दुख ला माईलोगन मन जानथन गा। हाँ। तुमन बबा जात मन का जानहू? अई, बबा के दुख ला बबा मन जानथन ना गा। तुमन माईलोगन मन का जानहू? अई, वइसन बात नइ हे भइया। ता? मोर जोड़ी परदेस गे हे कथों गा। अरे हेमंत, दौड़े, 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 दौड़े। नाचा बंद। नाचा बंद। चुकता। काबर रे? जा इहाँ के सरपंच ला बुला के ला। वाह, सरपंच भइया ला। इहाँ के पटेल ला बुला के ला। पटेल ला घलो। ये गांव जतिक झन सियान हे, ते सब कोई बुला के ला। ये गांव के जम्मो सियान मन ला। जम्मो सियान ला। काबर? मीटिंग। मीटिंग? ते लीटिंग लीटिंग मत करे कर यार। अरे यार, ते का बात के मीटिंग बताबे त रे? ते गांव रथस, ते खार में रथस रे? वइसे त मैं गांव में रथों मोर भाई। ते बाई पर का विपत्ति आय ते नइ जाने जी। अच्छा, ये बाई ऊपर सन का विपत्ति आगे? ओहो, ये बिचारी जोड़ी छोड़ के हाँ। परदेसी घर निंगे हे कथे। एक बार पाराव तेला। तो करे कथे। एती आ रे बाबू। काय? ओकरे सेती मैं तो समझा के भेजे रहेंव। ते का कहे का नइ कहे बाई, तोर पर बहुत जोर से भड़क गेंव। कइसे? परदेसी? भइया, हाँ। वइसन बात नहीं भइया। तब? मोर जोड़ी विदेश गे हे कथों गा, विदेश। I am sorry. अच्छा, माफी मांगत हस। मोर बैठक में आ हुए मोर दाई ददा हो। हाँ। एवं बैठक में आ हुए मोर रिंकी पिंकी हो। अच्छा, अच्छा, अच्छा। एवं बैठक में आ हुए समस्त जीव जंतु हो। अरे जीव जंतु वाला, अरे का बात हे तेला बताबे त रे? मीटिंग कैंसल। काबर? इकर घर के विदेशी घर निंगे हे कथे। एकर मुंह म आगी लगे तेला। चल तोर मुर्गा लगे चल। नहीं, ये तो ठिकाना रे बाबू। ओकरे सेती मैं तोला बार बार समझा के भेजे रहेंव, ओ तिरिया खिंचात हे कहिके। ते का कहे का नइ कहे बाई हा बार बार तोर ऊपर बहुत जोर से भड़कत हे। मोटर्रा गतर के। का हो गे रे? अतका बड़ मर्द के जात खड़े हस। नहीं तो का हो बताबे तब? बड़े जन मूंछ अउ दाढ़ी रखे हस। तब कइसे हो गे? एक झन माईलोगन बदाबद मारत हे। हाँ। अउ ते खड़े खड़े टुकुर टुकुर देखतेच हस। वाह, मैं तो छोड़ाहूँ कहत रहेंव मोर भाई। ओकर ले पहिली बाई तोला उठा के पटक दिस रे। बन गे, बन गे। नहीं ते। ये टुरी के नाक के छेदा म निंग जातेंव ता। वाह, हो जाओ, हो जातिस मोर भाई। पूरा खपरा भाट भट्टी बस्ती मोला देखो देखो हो जातिस। हाँ, हाँ, हाँ। ले दे कोकलेन आतिस त लट्टे पट्टे तीरतिस त निकलतेंव मैं। सही बात हरे मोर भाई। हाँ। एक काम कर, ते एती आ, का बात हे तेला मैं पूछत हूँ। मैं आ बर आत हूँ। हाँ, ले आ भाई। मैं गलती करे हँव, मोर सेती मार खा लेबे ददा। ले ठीक हे मोर भइया। हाँ। मैं तोर सेती मार खाय बर तैयार हूँ, हाँ। मगर ते ना चुप्पे-चाप रबे। मैं हाँ। ये भाई राम शब्द नहीं बोलँव मोर भाई। कुछ नहीं बोलना हे तोला। नहीं करे रा। अबे भाई। काय भइया? का बात हे तेला समझा के बता। भइया। हाँ। ये भाई ला इही बात ला समझाहूँ कहत हँव। हाँ। त ये समझत नहीं हे। ये नासमझ हे ना। हाँ, एला समझ हे ना। हाँ, हाँ, ले, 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 भइया। हाँ। मोर दिल के बात ला मैं कइसे बतावँव मोर भाई? बात ला क्लियर कर दे वो मोर बाई। अरे बता तो धक रे। ले, ले, बता दाई, बता वो, ले, ले, बता, ले। बता। भइया। हाँ। 18 साल होगे भइया। अच्छा। मोर पति घर ला छोड़ के चल दिस। अरे। तेकरे अगोरा मा। हाँ। ये थारी मा दिया। हाँ। अउ लोटा में पानी धर के ओकर अगोरा करत हँव भइया। हाँ, हाँ। कि कतका देर मोर पति आ जाही कहिके। हाँ, हाँ। लेकिन ओकर सन तो मोर भेंट नहीं होइस भइया। हाँ। कहाँ ये चंडाल सन भेंट होगे। मोला कहाथे सम्मान के साथ। मोला कहाथे। मैं समझ गेंव मोर भइया। कइसे जी? छोटूलाल, हाँ। जइसे भगवान श्री रामचंद्र जी हा, हाँ। 14 वर्ष के वनवास निकले रिहिस मोर भाई। गे रिहिस ना। ओकर साथ में माता जानकी अउ छोटे भाई लक्ष्मण भी गे रिहिस हे। वाह, गे बर महूँ गे रहेंव रे हेमंत। अच्छा। लेकिन जंगल में गुटखा नहीं मिले कहिके आधा बीच ले लहुट के आ गेंव। अच्छा। ओ गुटखा खाय के आदत होगे तेकर सेती आ गेस। बचपन से। ओ छोटे भाई लक्ष्मण के अगोरा करत, हाँ। माता उर्मिला 14 साल बिता दिस मोर भइया। का भइया? हाँ मोर भाई। ये उर्मिला हा खोरबहरा के बाई ए का यार? अरे खोरबहरा के बाई वाले। त जी। छोटूलाल, हाँ। ओहा लक्ष्मण के धर्म पत्नी भर मोर भाई। अच्छा। जे मात्र ओकर अगोरा करत, हाँ। 14 साल बिता दिस मोर भइया। हाँ। छोटूलाल, काय? समझबे ना मोर भाई। हाँ। तो ये नारी हे ना, माता उर्मिला से कम नहीं हे रे। अबे ओत नारी नोहे। कते नारी? जेन पंचवटी में, हाँ। राम अउ लक्ष्मण ला देख के, हाँ, हाँ। राक्षसी रूप ला छुपा के, हाँ। सुंदरी धारण करके आ रिहिस तउन। वाह, ए कोन बात सूर्पनखा ल कथस रे? हाँ। अरे। कोला सूर्पनखा कथस तुमन, कोला सूर्पनखा कथस? तहू मन बने बने गोठियाव भाई। पूरा 11,000 वाल्ट के करंट हे यार। अउ करहा उरा दुरा झटका देथे। एती आ मोर भाई, हाँ। काबर भड़कत ना? मैं ओला पूछत हँव। ले पूछ, पूछ, पूछ। अबे भाई। काय भइया? मैं तोला सूर्पनखा नहीं केहेंव भाई। त? ए छोटूलाल जे बात बोलिस ना, ओकर मैं हा पुष्टि करे हँव। कहीं ये गांव में छोटू लाल अउ हेमंत ला देख के आए तो नी होही। भैया, हाँ। मैं वइसन नारी न हँव भैया। त केदे नारी अस या? मैं तो ये नारी हँव। हाँ। एक ही धर्म, एक के प्रति नेमा। ओहो। काया वचन मने पति पद प्रेमा। भैया रे। संगवारी। अइसन औरत के त हमला बारंबार प्रणाम करना चाहिए मोर भाई। ये बताए त जाने मोर भाई। जान डारेस ना? हाँ दादा। ले ठीक हे मोर भैया। हे औरत, हे मइलोगन औरत, मोर गलती ल तुमन क्षमा कर दू औरत। अरे, मिही तो औरत कस दिखथों रे। अरे, ते तो औरत अस रे। तब? ये ताय औरत। अरे बेटा का। एक मई। अइसने परवा में बइठे हे काका। काका। अउ कावे कावे करे काका। काका। नहीं मिले जोड़ी, नहीं मिले राजा के सने दीवाना। ये दे। छाने परवा बइठे काका, कावी कावा करे काका। छाने परवा बइठे काका, कावी कावा करे काका। नहीं मिले जोड़ी के सने दीवाना। नहीं मिले जोड़ी के सने दीवाना। आके सुना दे मोला माया के बांसुरी। आके सुना दे मोला माया के बांसुरी। तोरे बिना तरसे जियरा, पानी बिना मछरी। तोरे बिना तरसे जियरा, पानी बिना मछरी। तोरे बिना तरसे जियरा, पानी बिना मछरी। तोरे बिना तरसे जियरा, पानी बिना। पानी बिना तरसे जियरा, फोकसी बामी को पानी। जा, जा, चोरिया टेका डारबे। कस रे, काय? आज मड़ई मनवा हरे कहिके तोर खाए बर जी छूटतेच हे रे। मैं समिति वाला भैया मन एक आध किलो भुंडा लाहे का कहा? हाँ, समिति वाला मन एक आध किलो लाने हे। हाँ। छोटू लाल आही त बना खवाबो कहिके। अउ जादा चुरचुर मत करे कर भैया। हाँ, वो तो जानत हे, तोला जादा तीखा मसालादार नी खाए कहिके। हाँ। कस रे? काय? तोला का जादा सुनाथे का रे? का कथे जी? अरे का कहाथे तेला पहिली बने सुन। ले सुनाओ। सुनत हस भैया। हाँ। आज पति बिना नारी मन के गति नहीं भैया। हाँ। आज उही पति हे तब ये हाथ के चूड़ी, हाँ। ये मांग के सिंदूर, हाँ। ये 16 सिंगार हे भैया। अच्छा। इला तो कहे गे भैया। हाँ। जिया बिना देह ना देह बिना वारी। हाँ। जइसे नाथ पुरुष बिना नारी। मैं समझ गेंव मोर भैया। हाँ, का हे, ते ह तुलसीदास के काका नो हस गा? अइसन चीज ला जल्दी समझे ल धरथस ते। वाह, वइसन बात नहीं हे रे पगला। ता? छोटू लाल, हाँ। जइसे शरीर ला, हाँ, हाँ। जइसे शरीर ला, हाँ। जीव के बिना शोभा नहीं दे मोर भैया, हाँ। वइसने एक नारी ला पति के बिना शोभा नहीं दे मोर भैया। वास्तिकन बात हे दाई ददा हो। हाँ। जइसे ये पेट ला, अच्छा। जइसे ये एक बीता पेट ला, कइसे होइस? ये बोटी बिना शोभा नहीं हे। अरे बोटी वाले। रस्ता देखत हवँव। अउ बाट ला जोहत हवँव। हवँव। नहीं मिले जोड़ी के सजना। नहीं मिले राजा के पतियाना। ये दे। रस्ता देखत हवँव, बाट ला जोहत हवँव। रस्ता देखत हवँव, बाट ला जोहत हवँव। नहीं मिले राजा के पतियाना। नहीं मिले जोड़ी के पतियाना। बतिया।